दोस्तों अगर आप इस चैनल पर न्यू हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें। खुदकशी करने आया हूँ, भला कोई बचाएगा। अब आप खुदकशी कर रहा हूँ भाई, खुदकशी कर रहा हूँ। हाँ? भले ही कर ले, मुझको क्या है। वॾी ॻाल्हि आहे, अॼुकल्ह माण्हू चवनि था भली मर, मर न अदा ईअं न कर। हाणे चवनि था मर भली, मर भली। ॼण अटो हिननि जे घर खणी ईंदो आहियां यार, वॾी ॻाल्हि आहे। अॼु भला ट्रेन अचे यार, भला मराऊं भला। अरे हिते छो सुतो पियो आहियां? खुदकशी करनी आया हूँ इधर में। अरे ट्रेन हिते कान ईंदी, अॼु हलियो वञी घर। अॼु कोन ईंदी? न, अॼु कोन ईंदी। हा लॻे ईअं थो। लॉकडाउन लॻो पियो आहे, अॼु कोन ईंदी। कोन ईंदो? न, लॉकडाउन लॻो। मां इंतज़ार कयां थो, मन मुंहिंजे नसीबनि में मौत लिखियल हुजे। कोन ईंदी अॼु ट्रेन। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। जी करने आया हूँ, कोई रोकने के लिए नहीं आ रहा। भाई मरण आयो आहियां, मरण आयो आहियां हिते त ट्रेन ईअं कटण ईंदी मूंखे। मतलब खुदकशी थो कयां, घर में अटो न आहे, लॉकडाउन लॻी पई आहे, महांगाई थी वई आहे, पैसा न आहिनि, छोरा मुंहिंजा तयार थी विया आहिनि, हुननि जा एग्ज़ाम ॾियां, फीस जूं हुननि जूं फीसूं ॾियां, छा कयां? अटो घर में न आहे, हुननि जो अटो वठी अचां, हुननि जूं किताबूं वठी अचां, छा छा कयां? मुंहिंजो जीअं जंजाल थी वियो आहे, हिन खां भलो आहे मरी जान छॾियां पंहिंजी। हा सही आहे। लाख दी लानत अथई, इहे माण्हू मूंखे बचाईंदा। मां चयो मरंदमि वञी, मुंहिंजे वठि ॾोकड़ ॾींदा, मदद कंदा, पर इहे त मूंखे मारण जे पोयां पिया आहिनि। हक़ ख़िलाफ़।